डीजे शमसुद्दीन राज फिरोजगढ़ ई का बोलते रे? ई तोर पापा ना नहीं मामा होंगे। हो तोर पापा होंगे। ना ये पापा होंगे। पापा बड़ी मार खेबे का रे? पापा चुप। अरे काहे डांट पर लइकवा के हो? चुप रहा, तोहरे सब सिखावला बुझला। जो ही यहाँ से गोयल बड़ा गोदी में खेला के तुम्हारे फोटो के वरी हर दम ताके किने खातिर जमा सफा कहता लइका तोहर के पापा कहता किने खातिर जमा सफा कहता लइका तोहर के पापा कहता का जाने कोठी गइल बाड़ो सिखा के कौन मिठाई एकर मुंह में खिया के किने खातिर जमा सफा कहता लइका तोहर के पापा कहता हाँ किने खातिर जमा सफा कहता लइका तोहर के पापा कहता बुझला। डीजे शमसुद्दीन राज फिरोजगढ़ सैया के मामा कहत मौसी ननदो के कही के बोलावे का जाने कानों में कहला का ओकरा रोज हमें गाड़ी सुनावे पता न का भर के चल गई बड़ा। सैया के मामा कहत मौसी ननदो के कही के बोलावे का जाने कानों में कहला का ओकरा रोज हमें गाड़ी सुनावे कबू आई बरहिया आई तो तुहरे जो हता कबू आई बरहिया आई तो तुहरे जो हता मामा सैया जी के सफा कहता लइका तोहर के पापा कहता मामा सैया जी के सफा कहता लइका तोहर के पापा कहता आके तुम समझावे के। डीजे शमसुद्दीन राज फिरोजगढ़ मामा सैया जी के सफा कहता ससुरा में हमारा राहुल रसिक लफड़ा लग करवैबा लइका के बुद्धि उहे नु कही ओकरा के जवन सिखैबा पता न का तू सिखा दिलौ। ससुरा में हमारा राहुल रसिक लफड़ा लग करवैबा लइका के बुद्धि उहे नु कही ओकरा के जवन सिखैबा परभा के इजतिया के बिया बोवता परभा के इजतिया के बिया बोवता लइका तोहर के पापा कहता मामा सैया जी के सफा कहता हाँ लइका तोहर के पापा कहता मामा सैया जी के सफा कहता का जाने कोठी गइल बाड़ो सिखा के कौन मिठाई एकर मुंह में खिया के किने खातिर जमा सफा कहता लइका तोहर के पापा कहता हाँ किने खातिर जमा सफा कहता लइका तोहर के पापा कहता बुझला। डीजे रिमिक्स बनाने के लिए संपर्क करें डीजे शमसुद्दीन राज फिरोजगढ़ मोबाइल नंबर 7499164304।